सासू जो बोला। हो, हो, तोन कळेनी भजन श्री महाराज। हा, हा। तोन कळेनी भजन कळाना लेला। हा, हा। अन धनुर मुनी सुदो बोल। सुदो बोल। काई बोल आप? काई बोलच, काई आवाज तो? वा। वेंडी हळद कतेर को। महाभारतेर विषय तुझ मांडेची। हा। काई मामा? ऊ को भाटा दिनो भा सोना वगो कन, म को दात वकळन दिनो केतानी। हा। पण तारो तरी खरो करेनी का मारो तरी खरो करेनी आवतो तू। म को एके जागेर ऊपर हातळी बाळे, एके दुसरे जागेर ऊपर केमेले तक सुईर नाके बाळे। हा। येन तरी खोटो केर न तारो सिद्ध केर। तो तोन भजन कळच केवाळ म भोकन्या। हा, हा। कता बोलू? हा। तोन भजन आवच काई? भजन कुछ सांभळ तू अब। वा। काई? हा। अन चलो गो आध्यात्मिक। चार माया आई कच न काई को लाई कच। कते ती आई माया हो? हा। अन वो कत, कत आई? अन काई लाई वो? कत फरी ती कचो? कत फरी ती कर भारी वो? हा, हा। ये तो धरती छे। हा, हा। पाताळ बी छे। पाताळ बी छे, मानव छे, दानव छे, पार छे, झाड छे, काई छे। अन वो कत ती अन कत केपरेन फरी वो माया हनु? हा। आदर फरी काई? हवा बी छे। तोन माया पैदा करतो आवच काई? वाळ बी छेनी, तर आकाश बी छेनी, चांदा ही छेनी, माया सूर्य ही छेनी। केवढी फरी वो? केर घरी की मामा हो? हा, कुणसी वाटे ती आई ती हो? काई भजन बोल रोच भराऊ? है? आई बी है भा। आई कत ती? विधी के बरो? भजनेन कट करते जाणून आंग पाऊल मेलनू। ओन भजन कच। है? तोन भजन कळेनी, भजन सांभळ। ए भिया, तोन कळेनी भजन कळाना लेलो। धनुर मुनिया सुदो बोलो। हा, तोन कळेनी भजन कळाना लेला। ए धनुर मुनिया सुदो बोला। ए भिया, भजन बोले सारू अनुभव लागच। वा, वा। हो, हो, हो। खारू गमाऊ छी, खारू गमाऊ। हा, हा। आधी बाई म्हणे क्या उठगी उठते कम। अन वाट वाट वाते करती जारी, याडी एक लागो, बगर मुचाळेर मुंडो न देखणू को लागो। हा। हानु केरी। हा। हानु केरी, याडी एक लागो, बगर मुचाळेर मुंडो न देखणू याडी एक लागो। हा। चली गी रे तारो सत्यानाश खारू गमावा। हा। कटाळो खान उठ गेलो। आणि परभाती बोलेच नी। हा, आणि ओन भजन बोला गे। आ भजन थांबतो, ई भजन परभाती बोलू तुला, परभाती। हा। 18 दन तो होबर काढतो, 18 दन म कुचू काई परभाती बोलू ई भजन के। हा, हा। माल भक्कम चावच। टरकेती चावच। टरकेती माल चावच, हा। कान चालच। हाव नी। हे? आंध्रावाल्यान भजन आहे निकला। हा, आणि तीन चार काय कोण वो खुरखुरियार पाकिट लटका मेलन मर्दा कान सक लागो। हा। अरे मर्दा काने पे खुरखुरिया वेचू हो। हे? हा। धान खाऊन कळेनी। हा, ओन काई मालूम से? हा। वेंडो छु, बोली बंद वेगी वर। कारण भजन सांभळतो जो श्री महाराज। काई को? हा। हा, तोन बोलू तू आईनी भजन कळान लेल। अन धनुर मुन्यांग भजन सुदो बोल। सुदो बोल। पण सुदो बोलेर काई जवाब? कोणसी तरी एक तत्वेन चालनी तू। हा। म पोतीन खोट कोनी को, पोती मायर बात को। काई मामा हनु छ बात को, वर खोट कर तू। हनु छेनी वो सिद्ध कर क। सारी रात चाल तू कतरीक पोतीर अभ्यास तोन देखू छु म। तुम नहीं जानी यारो, हम नहीं जानी। ए क्या कहता है बात पुरानी। कुंभकर्ण दो नींद में सोया। उनके नख में हाथी गया। ऐसा कौन लिखा हो? सेज का? काय को? शाहू? हा, शाही। संतोष। हा, शाही संतोष राठोड, रेवाळो सेवानगर गोरटा भेन, अन ओरे सामती 201 रुपया। दे दो, छोड़ो, दे दो, छोड़ो, दे दो। घबऱ्या मत, घबऱ्या, दे दो, दे दो। हा, 50, किमी, किमी क्या दे रो छू? म्हणजे दुसर लोक दच 50, 50। हा, उद्देश्य दिनो छे, मारा आपण 50 तरी दाकेन दच मामा, हनु काई छेनी। करन हमारे प्रेमी सामती 51 रुपया रायो बोमान। हा। ओना सुखी रे रे भगवान। रे भगवान रे मारो राम। हा। बोलो, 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 हीरा लाल रे, बाला रे, आए। हो, काई को महा। हा। तुम नहीं जानी यारो, हम नहीं जानी, क्या कहता हो बात पुरानी। हा। कुंभकर्ण तो नींद में सोया, उनके नाक में हाथी गया, ऐसा कौन लिखाया? कौन लिखाया ऐसा? अब कुंभकर्ण नाके में हाथी चलो गो, हाथी। हा, हाथी। तरी हाव के दिने हम। नाकच कडी येवर। ओ हिंजो हिचरे कसे हिंजो। तरी हाव के दिने हम। मन ऊज कटाळा आवच, कटाळा म्हणजे काई छेनी। हा, हा। केगो तो, केगो तो, हेगो तो, हेगो तो। केगो तो, केगो तो, हेगो तो, हेगो तो, काई केगो तो तो। हा, हा। अरे केणु काई? वा। शास्त्र में अमौलिक वाते लाणो। हा, हा। अन समाजन पटाणो। पटाणो। हा। माया चार माया एकच। हा। मायार भजन सांभळ तू। हा, हा। केम चाली जिजको चाल। वा। महाभारतेर बात तूच काढेसी। हाव नी। अन वोर विश्लेषण करेस नी, जीवन छोडेस नी, कोनी बा मन हानु, हानु छेनी कन केस नी। अरे तू वाचमेलो आत्री भूलगो म श्री महाराज। हा। हा। जना। करण, काई को, तुम नहीं जानी यारो, हम नहीं जानी, ए क्या कहता है बात पुरानी, ए कुंभकर्ण तो नींद में सोया, ए उनके आँख में हाथी गोया। हाँ, ऐसा कौन लिखा हो? यारे। वा, वा। आची वाते तम लोकुन कोनी। बोल। आची वाते तमेन आईनी, केर काई छ। पब्लिकेन कटाळो आणो कोनी, अन भजने माईती मनोरंजन बी वेणो, अन भजने माईती विचार बी आणो। हाव नी। ओन विचार कच, ओन भजन कच। बरोबर? हा। हा। इंदेन असल इंदेन कुज मस मामा तोन कुमा। हा। एकले एकले रेणो। मस्त कानी बोलू करच हो। हा। अब नाईलाजेम सांभळू कराचा। हा, हा। नाईलाजेम। सांभळूच लागच नी। सांभळूच लागच। हा। हमार सारखे म्हणे अंगदूर दुकान चाले नी। हा, हा। हम चाले जाणे कतणीच हमार का। हम कतर ते अंग निकळाचा। चाल तू, कुणशी महाभारते में विषय मांडो, महाभारते में छोड़ देना वो। म्हणजे आरोग्य है। हा, येन कबीरदास महाराज को। हा। ऊंचा ऊंचा झाड़ खजूर का, खजूर लागे दूर दूर। वाह, वाह। चढ़ने को तो चढ़ गया, मगर उतरने को चकनाचूर। चूर। हा, हा। चढ़गो। प्रश्नेरो उत्तर। उत्तर। प्रश्नेरो उत्तर जर मळगो तो भजन्या विकवेगो मामा। हाव नी। कोई भजन्या, तोई भजन्याची हमारा अंगेरो। पण प्रश्नेरो उत्तर जर मळगो, हा। भजन्या विकवेगो। जेरे सारू प्रश्न न करणो। हा, डॉक्टर मळ जावच नी। हाव नी। लोक मुळे आधी कानाकडेच माहिती। हा। येरो डॉक्टर ही नानकी बेमारी काय मोठं वाट। ये खाली सर्दी छे ना, सर्दी। ना, माथा दुखरोच खाली। हा, सर्दी छे ना। हा। कारण तुम नहीं जानी, हम नहीं जानी, नी क्या कहता वो बात पुरानी। जाणे काई आपण? हा, हा। दिटे काई आपण? हा, हा। दिटे कोनी। वा। पण एक कवी अनुभवेम लेतानी लखन चलोगो। हा, हा। अनुभवेम लेतानी लखन चलेगो। लखन चलोगो। हा, वा। कारण ओर माहिती, अरे एक माटला दूध तपा नाक्यो, हा। ओन दही नाक दिने, जामण नाक दिने, दही वेगी, दहीन काय को मंथन किदे, मंथन करतानी माहिती नुणी काढ दिदे, नुणी काढ देतानी काय को, तपा नाके, तपा नाकतानी घी बना, घीन उजी छाण नाके, ओरिजिनल घी पिपाम घाल दिने, अन बेरी वेती फेक दिने, अन भेसीरो जामण भेसीन परा नाके। हा। पण पोती माहिती बी मंथन करन वाते काढणो। वा वा। मंथन करन वाते काढन अन समाजेन केणो। हा वा। पटाणो। वोच। अन शेजान उजी रामायण साम धरसगो। सबरी साम चलोगो नी हबालू। हा। महाभारतेम चलोगो, महाभारत छोड़ दिनो। आध्यात्मिक छोड़ दिनो। अन उजी रामायणेम डिग्री आयो। सांभळ रे छे नी शे। हा। अरे आतरा वेंडो जग छेनी, लोक हुशार छे, तमेन हमेन जागली करे सारू बला मेले छे। हाव नी। जागली करे सारू। सेच कळच लोकून। सेच कळच। हा। जागली करे सारू बला मेले छे। अब, हा, जागली वाला मनक्या काई करच? हा। सावध आयत भाई मत आयत। पण तुकारी मारेर काम हुड, हुड, हुड करू करू। हा, निंदेम बी जागी निंच हुड। हा, हुड, हुड। अन सावध इशारो फिशारो काई रेनी। हा, हा। ये असो छे, हुड, हुडच करोच खाली। हा, हा। एक माटी कतरा पोस मेलो। हा। अन गद्दा पोस मेलो। हा। अब कतरार काम काई रे? हा। जरा चाळ आवगी तो भसेरो। हावनी। चोर आये तो भसेरो। वळखलू। वळखलू कतरान, हुशार कतरा रे। हावनी। वळखलं। पण ही माटी काई कर साळो, वो कतरान विटो सिटोई घालेनी। सुधो देखरोच। सुधो बाटी घालेनी, सुधो धान घालेनी, कतरान खाये देनी, मारू करन भांडू कर। हा। पण एक दन कतरार पेटेम पाप आवगो। आवगो। कतरा के लागो, मालकेर काम करूचू भेना, चोर आये तो लुटे दुनी घरेन, पण टकडी बाटी फेकेनी के लागो, मन उनार पाप आवगो कतरार पेटेन। वा, वा। कतरा सोगो। हा। अन चोर आवगे। आवगे। चोर आवगे जना गद्दा केरो, ए कतरा। ए कतरा। उठनी रे। उठनी रे। चोर आवगे रे, साळो लुटो। मालकेन लुटले जाय कला, उठ, उठ कला गो। जना कतरा केरो, ए गद्दा। ए गद्दा, तोन काई करे, गच्चा बेस, गपचा बेस। हा। अरे, अरे, देखता देखता लुटलच रे कलागो, मालक सोगोच। हा, आपण भरोसे सुतोच कला। जना कतरा केरो, ए गद्दा। हा। गपचा बेस। अब गद्दान सोसारी कोनी बात। हा, हा। गद्दान सोसारी कोनी बात। हा, हा। ना गद्दा के लागो, साळो लुटलच के लागो। लुटलच के लागो। पण कतरा सोगो। हा। अन गद्दा भूको। भूको। हुकुक, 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 हुकुक किदो। हा। मालक केरो, साळो गद्दा कनाई भूकेनी, आज को भूकरोच के लागो। काई आगी। वो नींद आरी कोनी, गद्दा मनेर भूकरो। हा। गद्दा मनेर भूकरो, मालक माईती उठो। हा। असो गद्दान कुटो। कुटो। असो गद्दान मनेर कुटो। वा। गद्दार फोना को पुटो, अन माटी होटो धाटो। जना कतरा केरो, ए गद्दा। ए गद्दा। तोन भूक तू आवच काई के लागो। हा। मनेर ठोका खाल्लो के लागो तू। हा, हा। गद्दा केरो, साळो सासीज वात वेगी रे के लागो। तारो सामळो होतो ठीक होतो। तारो सामळो होतो ठीक होतो, म ठोका कोनी खावतो के लागो। हा, हा। कतरा के लागो, गद्दा, तोन भूक तू आयेनी। हा, हा। फक्त मन भूक तू आवच के लागो, म चाळे पर भूकूचू के लागो। हावनी। कारण चाळे भुकते जाओ। हा, हा। हा। खालडा निकळ गे। हावनी। हैं? वा। परभाती तम सांभळ रे छो, अभी तीसरा राउंड वेगो, म एक भी प्रश्न किदो कोनती। अब म शास्त्रमय जो प्रश्न करू छु। हा। उत्तर दे, म तार भजने उत्तर देतो जारो छु। कारण काई के, हा। हा, तुम नहीं जानी, हम नहीं जानी, क्या कहता बात पुरानी। हा। तम हम कोई जाणे कोनी, हा, कवि लखमेलो ओन वाचन केरे छा। हम केणु काई केणु? काओई। केणु काई केणु? काओई। चांद बी छेनी वोत, सूर्य बी छेनी, छेनी वोत नालक तारा सजन भाई। हा, मनक्यारो छेनी वोत। ए, चांद बी छेनी वोत, सूर्य बी छेनी। हा, ए छेनी वोत नालक तारा सजन भाई। हा, मनक्यारो छेनी वोत। हो, हो। हा। चांदा बी छेनी वोत, सूर्या बी छेनी। हा। छेनी नवलख तारा सजन भाई, मनक्यारो छेनी वोत थारा। वारा, हा। मनक्यार थारा छेनी वोत। छे। हा। अन वो केरो चार माया आई के लागो, चार काई काई लाई के लागो, वो फर्री कच। फर्री जाय तो सोया काटेन जारी ती काई वो माया तारी। हा। लाई काई कती केवढी काई लाई वो? तूच केरो छी काई छे, तूच केरो छी माया आई, अन माया फर्री के लागो। हा। सांभळ, तोन भजन मांडतू आयेनी श्री महाराज। हा। तोन आध्यात्मिक जमेनी, शास्त्र जमेनी, कती कती क्यों मन करो, मग एक मिनिट चर्चा केलो लागो, केलो लागो, महाराज गलती के लागो। 150 गलती तारी। हा, एकच कोनी। 150 गलती छे। बाप। हा, कर सांभळ तोन कुछ बा? हा, हा। अन उजी रामायणेर बात कहू। हा। वाल्या कोळी के लागो, सात रांजणे पापेरी भरो। हा। सात रांजणे? पापेर भरो। पापेर भरो। हा। बरोबर? हा। निरे सात आठ गाम भरन एक बामण छे। हा। वाल्या अतरा बामण कतेत लाया होत मारेनु? अतरा को काई भरो बा? हा, अतरा बामण कतेत लाया हो? कोई बामणेन मारो को? बामणेन मारो कचू। बाप, अतरा बामण। सात आठ गाम भरतानी एक बामण छे। हावनी। पण अतरा बामण वाल्या लायो कतेती, भेना लायो वे तो लायो वे। हा। बामण घरेर बार निकळेनी, गटलाम काई मरेन गेते काई वो? हावनी, उ तो जंगले माई बेटो। उ तो जंगलेम रे। पण बामण जंगलेम कसेन ग्यो? हा, वो तो पूजा पाठ करन दे। एक मनक्यान मार नाके तो हातकडी लगा नाकरे छे लोक, फाशी लगा नाकरे छे। सात रांजण मारे तो कोई काई कोनी की देव। कोई काई कोनी के कोनी? हा, काई घुमारे चपड़ा तो। काई वातीच बोलत तुम। है? हा। अरे, ये ना संत्यार प्रमाण कुसुम कोनी केरो। बुरो मानेर छेनी मामा। मन का कहतो तुम्हाला डर लागतो, तम पोथी भक्कम वाचो छो। पण संत क्या पोथी है सो थोथी। हा, हा। पोथी है सो थोथी है वेद पूरे बेईमाना। वा, वा। औरत मेरी करू तो सेवा किसकी करना। आहा। आवच हानु? मस्त चुकती तमार गुरु। आवच काय हनु? हा। हा। पोथी हे सत होती वेद बेईमाना, हा। औरत मरी गी तो सेवा किसकी करना? पोथीर पालन जर न किदो, पोथी थोत छ मामा। हा, हा। ओर पालन न किदो? तो थोत छ। वेदेर पालन न किदो तो वेद बेईमान छ। हा। तम करो छो काई? करच नी। हा, मग हा, वो भारी भक्कम तो हमार कन। हा। बरोबर? दिवसभर लावला अगरबत्ती कसे? मत। वा, वा। रविश्री मुंडो कर रो छे। आणि वाट माट बता। हा, करे काय के, तुम नाही, हा, काय, चांद बी छेनी होता, सूर्य बी छेनी। हा, छेनी होता नवलख तारा सजन भाई। हा। कोनी लागो मनक्यारो ताव रे रा। ए भैया, साधु संत के मेरे थळ थळ पाणी। वा, वा। के ना गेवजी पुरतवी छेनी। ए बोल भिया, बोल। बस पाणी के पार टाको मारो भाई। ए चांदा बी छेनी होता, सूर्य बी छेनी। हा। हा। ए छेनी होता नवलख तारा सजन भाई। ए कोनी लागो मनक्यारो ताव रे रा। हो, हो। साधु संतेरो प्रमाण छ, म कोनी केरो बापू। हा, हा। काईच वेतो कोनी, जळ थळ पाणी वेतो, तो पाणी टको के परू। हाव नी। काई? कधीतरी टको वेनी। कोनी केरो। काई आधार वेनी हो नेट। पण पाणी टकोच के पर। फक्त पाणी थमगो काई आधार। अन तम तो केरो पृथ्वी छेनी। अन काई छेनी। जळ बी छेनी, थळ बी छेनी। पण जळथळ पाणी वेतो कच, अन पाणी माईती शक्ती निकळी कच। हा, चार चार देवी आई कच। काय, चार चार, चार चार माया आई कच। आणि आता उबरेन जागा छी। बनाणो कु? म्हणजे तमार हमार कन ऊ ताकद छेनी। पण संतेर प्रमाणे पर्यंत पण वो लकमेलेच काई हम केरे छा काई। हा। बरोबर? कारण थोडक्यात माई केदू, म्हणून टेम घालतो आहे नी। कहा भक्कम काई हमीन समाजेर ऊपर भजन करतो आहोत। वा। हा, तमेन बनातो आहे नी। खिचडी शेत बनातो आहे नी खिचडी। हा, हा। ये हळद घालन खिचडी, धान ये ताट बनाच कच भिया। ये हळद घालन धान रान नाकच आणि खिचडी केदची। हाव। उमरी माच बनाच कच खिचडी। अरे सामा, ये काई करच, धानेम हळद घालतच। हा। ही खिचडी छ रे खाओ। पिळो कर नाकन। पिळो कर नाकन खिचडी कच। हमार साम भूत काढेन करच पिळो धान। हा। वास्तु शांती पूजा किदे नी। हा। हळद घालन धान रान नाकच याडीन भूत काढून फेकदच बार हो। हा। ये अशा हळद घालन धान रांधू छे। अन खिचडी केरे छो। अन वोन खिचडी केरे छो। बहुत अच्छी है हमारी खिचड़ी। खिचड़ी तो उमरी मळच, उमरी खान देखो। नागपुर खिचड़ी है, वरंगल खिचड़ी है, नांदेड़ खिचड़ी है, महाराष्ट्र की खिचड़ी है। खिचड़ी तो बनातो आज काई। हा, हा। खिचड़ी बनातो आज। हा बोली। हा। उमरी वाळ कम पडता। कहा केरे छा, जळथळ पाणी तमज के नाके, हा। पाणी टको कहा के पर, आपण अंदाजो लगावा। बराबर। पाणी टको बी के पर। काहीतरी आधार लागे होई नी। काही लागो बी नी। हा। मत का घर बांधायचा तो बेसमेंट बांधायचा, आणि मन एक वात कळच। हा। बना नाको। हा। कु बनायो को। बराबर। कु बनायो को। हाव नी। बरोबर? पण बना नाको। आणि तमेन हमेन, तम हम जलमेन आवगे, यात्रा आनंद छ। हा। हम ओर तुलना किदे। हा, ओवरी वात हमेन कळगी ब श्री महाराज। तो वाट वाट पूछते कोनी आवाळ रा गामेन। हा। वरण निकळे आवाळ रा। कु बनायो रे हरी मालम छेनी ओरी कला देखो आज बजाने। कु बनायो रे हरी मालम छेनी ओरी कला देखो आज बजाने। ओ, कु बनायो रे हरी मालम छेनी। ओर कला देखो अजब छेनी। अजब छे। हा, हा। कु बनायो को। हा, काई मालम छे आपण। अरे, जना तो काईच छेनी। हा, हा। पोती ओरांग भाई लकाई बी काई। हाव नी। ओरांग लकाई बी काई। काई देव लोक लगे काई पोती। वो लके काई। हा, बनायवाळ लके का? कवी लको, कवी अनुभव, हा। अनुभवेम लेन लको। हाव। अनुभवेम लेन लको। कर मार भजन कच कु बनायो हरी मालम छेनी। ओर कला देखो अजब छेनी। बनायो कला अजब चालत। छेनी। कु बनायो हरी मालम छेनी ओरी कला देखो अजब छेनी। कु बनायो हरी मालम छेनी ओरी कला देखो अजब छेनी। छेनी याडीन मालम। वा वा। मारी याडीन मालम छेनी, बापेन मालम, कना वेगो मार जलम। ए बोल। कत गोकुळ दयाळू माती ठोको। होरी कला देखो आज भजन। को बनाए रे हरी मालम छेनी, होरी कला देखो आज भजन। हो। हा। कारण मामा महाराजेर केणो छ के चार माया आईच। आईच। हा। अन चार माया काई को लाईच। अन पुरती बनायवाळी छ। अन ओ फरती हिंडरीच, बनायवाळी कोनी, फरती हिंडरीच। हा, हा। पण मारो केणो छ, सेरे अंगारी माया, हा। सेरे अंगारी इच्छा, हा। इच्छा कंती माया, माया कंती शक्ती, शक्ती कंती शिव। हा, अन जेरे बाद तमार हमारो जीव। शॉर्टकटेर माई। जमानो शॉर्टकटेर छ। जमानो शॉर्टकटेर छ। हाव नी। बरोबर? अब ये रंग, येन खोटो तरी पाडणे का सीधे तरी करे। काई मामा? वतराज गाणू, मार म बताणो, तर तू बताणो। का मारो केचो सेरे अंगारी इच्छा, इच्छा कंती माया, माया कंती शिव, शिव कंती शक्ती, शक्ती कंती तम हम। कारण दुसरे भजने सांगू जाऊ छू। कारण हमारे भजने बदल लक्ष्मण भेलाजी राठोड शब्द 21 रुपया, शेसुबाई छे की? सकुबाई लक्ष्मण राठोड शब्द 21 रुपया, नामदेव लक्ष्मण राठोड शब्द 21 रुपया, सुनीता नामदेव राठोड उंदेर शब्द 21 रुपया, बालाजी लक्ष्मण राठोड उंदेर शब्द 21 रुपया। एक कुटुंब परिवार शब्द हमारे भजने बदल 101 रुपया भेट मळो, भेटी बदल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा, चंदू संतोष राठोड, रेवा सेवादास नगर, रेवा गोरटा, उंदरे शब्द 51 रुपया भेट मळो, भेटी बदल धन्यवाद। चालू विषय सुरुवात, दान करेवाळो असो सुरवीर चावस। कतरा करिये बिचारो एकलो। करो, मस्त करो। काई लारो पण कोळ कोळ खरारो छ। हा। हा, काई लारो पण कोळ कोळ खरारो छ। अन खरावे मनक्यार गरज छ। हैं? हा, कारण शॉर्टकट माई वाचो को। एर नंतर तारो काई प्रश्न मांडेर छ, वो मांड, अन मा एक प्रश्न मांडन भजन बंद करू छू। बस ओरांग उत्तर कर। कारण म केरो छू, कु बनायो हरी मालम छेनी। हा, कला जब छ। छेनी याडीन मालम छेनी, बापेन मालम, कना वेगो को मार जलम मन मालम छेनी। हा, हा। वात याडीन कळी कोनी, बापेन कळी कोनी, पण फक्त याडीन कळी। हा। महिना, 1.5 महिना, 2 महिना वेगे, याडीन कळी क मारे पेटेर माई बेटा किंवा बेटी छ। छ। वा। आणि भोकण्यान तो काहीच कळो कोनी। काहीच कळो कोनी। भोकण्याच भोकण्यान। भोकण्याच काहीच। काय कळ भोकण्या? येन काही मालम, येन काही कळो। काय मामा? चुकून येन भोकणे लोकून काय कळच? जो येन पृथ्वी पर माया चार फरीच गो कळ री कुछ। वोच पार्टीची आप भळगोस एवढी। तमार पार्टी रोज बापू दी। हा। हा। पण उंदेन मालम छ, हम येर मना वेंडे वाचा की कोनी कर बरे? हा, काई को? छेनी याडीन मालम, छेनी बापेन मालम, कना वेगो को हमारो जलम। वा, वा। ई बात हमेन भी कळी कोनी या। हा, हा। पण वो बात हमेन कत कळी कत? कळी। कारण मारो पहिलो प्रश्न कसं से बात हमेन याडी कंती कळी, ईज मारो मुद्दो र। हा। याडी कंती उची भक्कम कळीच कोण बात छ। याडी ही काही चीज, बापी काही चीज, येर ऊपर भजन करेल म्हणजे उबला असं वाटतं, लोक हसू कर, सांभळू कर, मग मस्त बोलू करू, वेंडे धंदा लिहावचे। काढ पुस्तक काढ, आता वाचलोच काही? घर वाचले ना पुस्तक मस्तक शेवटी। हा, हा। आता न वाचणं पुस्तक। वाचेत, वाचेत। बरोबर? हा। ए भिया, मन कळी वातो मा वेदो कोनी वेतो। वा, वा। ए मन कळी वातो भोकनो कोनी वेतो। बोल, बोल। मने मा काही तरी बना जातो। कला देखो आज बजारे। खूब बनाए रे हरी मालम छेनी, ओरी कला देखो आज बजारे। ओ, मन कळो वातो मा बेरो कोनी वेतो। वा, वा। मन कळो वातो भोकनो कोनी वेतो। हा, वा। अरे मग काहीतरी बना लेवा रुवेंडो। हा। वो वात र हमेन तमेन हमेन कळी व। जेन कळगी वो अनुभवी कवी लग्गो। हा। फक्त ओर कमाल करला हा। अन समाजेन काही का एक दन गमत वेगो। हा। अब तमेन ते नांदेड कनच। कनच 30 किलोमीटर। 30 किलोमीटर। हा। नांदेड मोठे मोठे दवाखाना छ। हा वनी। भावले बडे दवाखाना छ नी। मस्त सात-सात आठ-आठ मजलीर दवाखाना। जकोने पाकडी वाळो बापू श्री को दवाखाने चलो गो। चले गो। कुणसो भाई छी बापू? बापू मरगो रे मोट बाप। हा, हा, आपणोच मनक्या आज घरेर। काका भी कियो। काका कतई काय नी आम। काका को तो काही मारे याडीन भोजाई किये। हा नी। होळी रंग रंग रेडी यात्रा। काका, काका केणो। हा। मामा। हा। मग कुसा मा काका केणो। हा। तो मारे याडीन देवर लागे। देवर लागे। काका। फोन नंबर दे दा काका लागो, तार काका मेल किच। भगवान। नाही, घालो काळ। काळ घालो रे। हा, करणू। हा। करणू। भोजाई की नाही देवरेर ताबेम रेवणू याडियो। हा। पण देवर बी वसवर रेवणू, पंढरपूरले जाऊ देवर कोनी। हा, हा। पंढरपूरले जाऊ देवर कोनी। हा, हा। कसो देवर? भोजाई देवरेर ताबेम रेणू। हा, वनी। भोजाई देवरेर वातेम रेणू। कुणसो देवर रेणो पचासो? पंढरपूरले जायवाळो देवर। हा, हा। रच ताबेम। हा, साटार कामेन भाईन मेल देणो। हा, न पंढरपूर। भोजाईन पंढरपूरले जायवाळो देवर कोनी। हा, हा। राम मारो पति लखन देवरिया। राम मारो पति लखन देवरिया। राम मारो पति लखन देवरिया। मन गो तारो रण भरिया, पापी वटा ताणी लेगो राते भरिया, पापी वटा ताणी लेगो राते भरिया। ओ, राम मारो पति लखन देवरिया। राम मारो पति लखन देवरिया। मन गो सीतारो हरणा परिया जना वटान लेगो रते परिया। केर बदलेम केरे छा? अरे राम। वाह। सीता। हा, वाह। जेन सीता कच जकोन लक्ष्मणेर ताबेम मेलगो। वाह, वाह। लक्ष्मणेर ताबेम मेलगो। ताबेम मेलगो। हा, वाह। लक्ष्मणा। हा। म जारो छू केलागो शिकार रमेन। हा। अन तार भोजाईन रक्षण कर। कर। पण देवर कसो र? वाह। देवर? कसो र? मार काका सरीको। हा, हा। तम अतराई लोक केवन फोन किदे, कोण बोलो को? हा, हा। ढेर बोलेवाळ पण मुन्यांगच बेटी छेनी काकी। उनर तो बोलेवाळ र काय? ढेर केवाळ रहू। हा। केवाळ रे काका तू? हा। हा, मार बापेर भाई सर सगो। दोई भाई वसे होता। भाषणी आई हो ना। हा, अब कळी वात। सगो म्हणजे कळी की। सगो भाई छ तू मार बापेर। खास काका आपणो, आपणो। ओर भी वैर कटे मेवेली लाईनेर। हा। फोन मोन आईनी जाई। हा। भाई, भाई। हा, सेम छी काका। उज वात। हा। जना के जको। उज, उज। काकी सामळरी कोनी। रामा मारो पति रे लखन देवरिया। राम मारो पति रे लखन देवरिया। राम मारो पति रे लखन देवरिया। ओ मन गो तारो हरण परिया, पापी वटा ताणी लेगो रे राते परिया, पापी वटा ताणी लेगो रे राते परिया। सोनारी हरणा खरो गुपाकना। सोनारी हरणा खरो गुपाकना। सोनारी हरणा खरो गुपाकना। हरणा रे ऊपर सीतारो मान। हरणा रे ऊपर सीतारो मान। हरणा रे ऊपर सीतारो मान। गेरो घालो वेंडी तो परिया। पापी वटा ताणी लेगो राते परिया। पापी वटा ताणी लेगो राते परिया। हो, हो। कारण काका काकन कजना वातेला वार वात निकळाई। हा। कहा? लक्ष्मण सीतार फक्त अंगुठानच दिटो। हा। सीतार चेहरा कसो छ लक्ष्मणेन मालम रो कोनी। हा, हा। आसो देवर रो मार सरीको। तार सरीको, या बट्टा काका सरीको। ओन काई नी मालम रो। हा, हा, काका। हा। देखतही केनी। कतही सांभळेनी। कशाने कहू? कशाने कहू? हा। हा, वरदाडे भासोर काय रे ऊ? हा, हा। हा। ई ढेर हुशार र, तडबड, तडबड, तडबड कर, पण मार काकी माने जाय देनी। हा, हा। नंबर देतो ले देनी। नंबर दे। हा, कोणी काय? हा। खरं काके? हा, हा। हा। मनोरंजनेर वात कोनी, म्हणजे देवर वसो रेणो भा। हावनी। बरोबर? बराबर। सीतार मन, वनज के मन घ्यावे हाती। हा। मग पूजावे गणपती। गणपती। हा, केर बदलेम केरे छा। मजाके सारू कोनी, आपण आपली करावे सोड बरं। पण आपणो मन सुद्धा आपणे ताबेम रो, आपणे समोर आंगळी बतावं कोई मळेनी। आहा। कारण हनु वागन जायेर, हनु वागन जायेरो। हनु वागन जायेरो, हनु वागन जायेरो। कारण काई के कु बनायो हरी मालम छेनी, कला तार अजब छ। पण चलो गो मार काका सरीको नांदड़े ना। हा, हा। जको नांदड़े माई सात मंजिली रो दवाखानो। हा, हा। अब दवाखाने में काई चालन जायेर छे मामा। हा, हा। अच्छा, तू आड़े छी कोनी? हा, वो सर मामा, मामा। निकान जादो वेरीसन मामा कुकेरो बहानो केन लग जाईस। कोनी, कोनी, मामाच छ आपण। हा, मग बाणो, बाणो छे नी काका, क्या और काका ही एवढी बेटा आपण जीवतो। हा। बरोबर काका, दोई भाई सेम छो तम। हा। और मार बापेर भाई हाथी जायद, ऊंट जायद, काई जायद। बराबर। हा। अब कळरी छे एक बात। बस, बस। चलो गो नांदेड दवाखाने, फेर केर बदले म केरे चाकू बनावे, हरी मालम छेनी। हा, हा। हमेन ईज बात मालम छे तो वो कत मालम की वो मार भजन छ। काई? चलो गो भेना देख नांदेडेन सात मंजलीर दवाखानो कन, अन जातानी हुबरे गो मार काका श्री गो लिफ्टेर कन। वा, वा। अन वो लिफ्ट ऊपर जारी हेटारी, ऊपर जारी हेटारी, ऊपर जारी हेटारी। हा, हा। जेमा काई विचार करो डोकरा। मार काकी, मार दादी सासू श्री रे डोकरी। हा, हा। आज डोकरी रे। हनु आयना नाक मेली। हनु आयना नाक मेली, काव आयना। हा। काकी तू नाक लग, आकीम नाक लग। हा, हा, हा। आकी दुकेन लग जाए तो। आकीम आकी कडाईच काय गो? हा, हा। हा। हेरो दिकानो। हा, पण केर बदले म केरे चाकू बनायो, बस अतरा सामान लेला। चलो गो, अस मार दादी श्री दादी, हा। डोकरी वोन खबर लेन जा रे दवाखानेर माई। हा। वो लिफ्टेर माई चली गई भेना, हनु बेटो तो हमार, काई नाम तार भुलाव ना। असो राजू श्री को छोरा उभो तो कना डोकरी पूछे लागे राजून। हा। बेटा के लागो मन 7 मंजले जायर छ, पण जावणू को काई। राजू के नाको 7 नंबरे आंगळी मेल द भेन लिफ्ट चली जात ऊपर ले ले। अब ऊच कोनी। हा। ना बसी आंगळी रो। हेलो। हाव नी। आहा, मशीन चाल री जड़ी। आंगळीचा कारभार साहेब। हा। हेलो। छोड कोनी केरो रे। हेलो। मंत्र हानो सळावीने नाचरो तो गमत लागच। Hello. The, the. Hello. The, the. Hello. हा। हेलो। हेलो। एक एक मन क्या खर्च मामा? सांभळाच ना, हा, कोनी वात खर्च रे। वात खर्च सांभळ लिदे, हा, कोनी वात खर्च रे। महाराज, श्री महाराज, आचो बोलो बिचारो। जना एक दुसरो। हा। धंदाच बे उंदेर। हा। हा। धंदाच बे उंदेर। धंदाच, धंदा। धंदा कोनी। हा। बरोबर? हाव नी। महाराज एक वात के। हा, हा। ई पेट भरेर धंदाच कला को भजन म्हणजे। हा। पेट भरेर धंदाच। छेई महाराज पेट भरेर धंदा। हा, हा। कोण कच? पेट कोण भररो कोनी? हाव नी। अरे पेट आंधो भररोच, बेरो भररोच, लंगडो भररोच, खुळो भररोच, वेंडो भररोच। हा, हा। पेट केर भरारो कोनी? हाव नी। ई पेट भरेर धंदा छे। 20-20, 30-30 एकर जमीन, सर्किल लगावा, पेट भरेर। लोक एक दन निंदाणे नाय न काम छेनी, अरे कोनी मामा। हाव नी। पण कबीरदास महाराज को, हा। कबीर का कुत्ता राम नाम मोती धरावे, गले में प्रेम की डोरी तो का खेचे वहां जावे। जावे, जावे। वो डोरी नाक मेलोच। हा। कारण डोरी हिंडरोच कारण आपण डोरा रेचा। हाव नी। हा। इधर काय गरज रे? चली गई ऊपर 3 या भगवान। घरी सपड सपड धासरीच काय? हा, हा। म्हणजे टाइमच बराबर। कुणसो भाई छी? राठोड। भेनोई। कोनी, कोनी? तू छोरी कोण जात्रे किदो? जाधव। हा, म्हणजे भेनोई। मन भेनोई। हा। हा। कारण प्यारे भाइयों, बापे लोगो, बोलो। बोलता बोलता कमी ज्यादा वेगो तो म तमारो छु, तम मारो छो, अतरा कर मारे कार्यक्रम में थाम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।